जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से नया वीडियो में। तो संगवारी हो, आज हरे 14 तारीख और संगवारी हो, आज हमर गांव में मानत हे आठे। तो ये दे में अभी ए हा एकदम इमरजेंसी में बने संगवारी हो, का का बने तेला आप मन ला दिखात हूँ मैं हा बैक कैमरा से। संगवारी हो, ये सब इमरजेंसी बने, सब्जी ला बना डरे हूँ मैं हा। पूड़ी बड़ा ला तो चाची घर से मंगे हवन, काबर के दार हमन नहीं भिंगा रहेन। अउ बने हेवे गुलगुला भजिया, ये दे, ये दे, अउ ये साइड नीचे में पूड़ी है संगवारी हो। तो इमरजेंसी में काबर बने तेला आप मन ला मैं बतात हूँ। इमरजेंसी में एकर सेती बने संगवारी हो, काबर कि हमन ला पता नहीं रहिस हे कि आज आठे, मतलब, हाँ, आठे मानत हे अइसे कहिके। हमन हा कल होही ऐसे सोचे रहेन, पापा हा कल कैलेंडर देखे रहिस हेवे, तो ओमे आठे अउ नवमी एके दिन बतात रहिस हे ना, तो वैसे ही वही हिसाब से हमन हा, हमर घर दाल वाल कुछ नहीं भिंगा रहिस हे, अउ जो पूड़ी अउ भजिया बना हन, तेला एकदम जल्दी जल्दी बनाए हवन, है ना, मुचक दे बर। अउ मम्मी पापा मन भी नहीं पता रहिस ओमन ला, तो मन बाड़ी गे रहिस हेवे, तो आइस हे, तो एदे पूजा पाठ करत हे अभी। अउ हुम जग बर मैं निकाल डले हूँ रोटी, पूड़ी, सब चीज ला। तो भूख लगत रहिस हे, खिले सकात हे। अउ टाइम भी हो गए संगवारी हो, 10:30 हो गए हुए है नी, तो भूख भी लगत हे, हमला भी लगत हे, काबर कि 9, 9:30 बजे से हमन हा नाश्ता कर डलथन, तेकर सेती भूख लगत संगवारी हो। तो एदे पापा भी पूजा पाठ करही, पूजा पाठ करही, त हमू मन एदे साथ में खाबो संगवारी हो खाना। अउ मोर पति देव जी भी, वो भी हा, हाव, हाव, वो भी हा रात भर काम करे, मतलब रात भर जगे संगवारी हो रामायण से ऐसे 11-12 बजे असन। त ओखर बाद वो हा पूरा अभी, मतलब ना, अभी थोड़ा खाली होइस हेवे, है नी, एदे 9-10 बजे असन पूरा रात भर काम करत रहिस हेवे सुबह तक। तो अभी वो नहाए बर गिस हेवे, अउ अभी नहवा के ही तान ओला भी खाना दूँ, काबर कि खाही तान ओखर बाद वो सोही, आराम करही थोड़ा, रात भर नहीं सोहे तेकर सेती। आज सुबह 8:30 बजे ऐसी हाका परिस हे कि आज आठे मानत हे, ऐसे कहिके, त जल्दी जल्दी हमन हा बनाए हन संगवारी हो। खिलेश भी करिस हे मोर हेल्प, मतलब पूड़ी ला तले में हेल्प करिस हे ओहा, जल्दी जल्दी करे हन संगवारी हो। तो सही समय में बन गया वैसे, कम से कम 11-12 नहीं बजे से, है नहीं। अब पापा पूजा पाठ करही त 11 बज सकथे, काबर कि अभी 10:30 होत हेवे। तो चलो संगवारी हो, आज के व्लॉग में बने रहो और आज के व्लॉग ला एंजॉय करो। संगवारी हो, पूजा पाठ होए के बाद हमन ह खाथन एदे पूड़ी और गुलगुला भजिया अउ बड़ा। एदे मम्मी भी खाथे और यहाँ खा डलिस हेवे, पापा भी खाही एदे। तो संगवारी हो, अभी समय होथे करीबन 4 बज के, है ना, देख सकते हो अपना 4 बज के संगवारी हो। और आज संडे हरे, तो आज संडे के दिन हमर यहाँ होथे बाजार, है ना। तो आज हमर यहाँ मानिस हे पितर, है नी, हमर दादाजी ला। और कल दादी बनाही, अब कोन कोन ही ते मोला नहीं पता संगवारी हो, है ना। तो कल नवमी हरे, है ना, आज मानिस हे आठे और कल नवमी मानही हमर तीन। तो कल भी पूड़ी बड़ा सब बनाना है संगवारी हो, आज भी बनाहन, कल भी बनाबो। तो ऐसे अभी चलथे पितर के दिन में। तो चलो संगवारी हो, मोर हाथ के काम बचे हुए, बर्तन वर्तन बचे, तेला साफ करूँ अभी और आप मन ला दिखात हूँ मैं। हाँ संगवारी हो, मैं चूल्हा ला लिपहूँ, देखो कैसे दिखत है नी, पूरा राखड़ राखड़ अजीब से दिखत हेवे, तेला मैं अभी मस्त लिपहूँ, एक नंबर सुंदर दिखही तान लिपे के बाद। संगवारी हो, मोर काम हो चुके हे करके, थोड़ा देर बाद मैं सब्जी उब्जी बनाए के चालू करहूँ, 5, 5:30 बजे असन। और देख सकते हो, कढ़ी सब्जी बचे हेवे, एला सुबह कन बनाए रहो संगवारी हो, तभी बचे हेवे। और थोड़ा सा बनाहूँ मैं एला, मैं पोहा बनाहूँ कहिके काट ले रहूँ संगवारी हो प्याज मिर्ची ला, काबर कि पता नहीं रहिस हे आज आठे मानत हे अइसे कहिके, त पोहा बनाहूँ कहिके काट ले रहूँ, त ये रखा हेवे, कल के काम आ जाही। और मैं अभी बनाहूँ काला चाय, है ना, गरम करके मोर पति देव जी के लिए ले जाहूँ अभी, मैं भी पीहूँ वही साइड। और मोला भिंडी ला भी काटना है, तब भिंडी ला भी ले जाहूँ संगवारी हो। तो संगवारी हो, अभी नवरात्रि गाना बनात हेवे, त एदे ऊपर में काम करत हे मोर पति देव जी ह, चाय वाय हमन पी डले हन एदे। और ए साइड में हाँ भिंडी ला सुधारत हे वो। भिंडी में सुधारत संगवारी हो, और ए साइड में पति देव जी हा काम करत हेवे। चाय पी डले हमन ह। तो संगवारी हो, मैं हा सब्जी वब्जी सुधार के नीचे आए हो, एकदम असकट लगत रहिस त। पापा तो अभी लेटे रहिस हे, अभी उठेस का पापा ते हा? अभी उठेस ना? आई चाय भी पी डालेस। हाँ, ले। हाँ, चाय बना के रख संगवारी, पापा सोए कि मैं नहीं उठाऊँ जानबूझ के। तो ए साइड आप मन देखात हूँ। एला ऊपर बैठे बैठे स्टूडियो में सब्जी ला, मतलब भिंडी ला काटे हों मैं, हाँ। चाय बचे थोड़ा से। अब चलो संगवारी हो, भिंडी ला मैं भूंजहूँ, वो सब्जी वब्जी बनाहूँ। हाँ, ये चालू करत पापा, चालू करत हे पापा। संगवारी हो, इतना गर्मी लगत हे, इतना गर्मी, पागल असन लगत हे एकदम। और सिर एकदम धम धम करत हे, अलकरहा धूप भी है ना पापा, एकदम ज्यादा। कहाँ धूप हे, बारिश होत हे, तनो खबर एकदम चरचर ले घाम हो जाथे संगवारी हो। भारी दिक्कत वाला ही मौसम ह चलत हेवे। बताओ, बारिश कब है? हाँ। बरी बनाओगे? संगवारी हो, पापा आप मन ला पूछत हे कि बरी बनाना हे, हैं? त बरी बनाबो त हमर घर ऐसे हो जाथे, जब भी बरी बनाबो कहिके पोंगा ओंगा ला हमन सब चीज छिल विल डालथन ना, करो डालथन, तब भी बारिश हो जाथे ना पापा। पूरा सब चीज होए के बाद वहाँ मौसम कभी खराब हो जाथे, त कभी अंधिया। हाँ, वो वैसे होथे कि 2-3 दिन तक चल, एक दिन होइस ते होइस, दूसरा दिन धूप हो जाथे, ऐसे वाला नहीं। वहाँ 2-3 दिन तक वहाँ धूप हो जाथे, पानी गिर जाथे संगवारी हो, इसने होथे हमार घर। हाँ, पूछथे कि कब कब मतलब पानी गिरही, तेला बताहू संगवारी हो, ऐसे कहिके आप मन ला पता ही बताहू संगवारी हो, ताकि जब पानी गिरे ना तब हमन हा बरी नहीं बनान, ओखर बिहान दिन बनान, ऐसे वाला है नी पापा। मालती के गाना चला संगवारी हो, गाना सुनत हे पापा अभी। तो संगवारी हो, चूल्हा ला मैं लिपे हे वो, तो थोड़ा ठीक ठाक दिखत हे। और एकदम कैसे दिखत रहिस हे ना, लिपाए नहीं रहिस हे त। और लिपथों मैं हफ्ता में एक दो बार, मतलब लिपथों रे भैया, एक दो बार नहीं बने लिपथों रोज, लेकिन एक आध घाव ज़्यादा खाना वाना नहीं बनाओ ना एमे, सब्जी वगैरह तो ज़्यादा नहीं लिपो मैं, हाँ। और ये साइड गैस में भी मैं, हाँ, चलो बनात हूँ सब्जी, भिंडी के सब्जी, भुंजिया बनाना है आज, मस्त टेस्टी टेस्टी बनाना है संगवारी हो। और थोड़ा सा सब्जी तो बचे छे, कढ़ी सब्जी, हाँ। संगवारी हो, भिंडी के भुंजिया मस्त रेडी हो चुके हे, बना के मैं रेडी कर डले हूँ। अब बनाहूँ मैं, हाँ, चावल और पूजा पाठ करे जाहूँ संगवारी हो। तो चलो चावल अभी मैं धो के रख डले हूँ एदे। चलो संगवारी हो, आज के व्लॉग ला बस यहीं तक रखथन। जल्दी मिलबो नया वीडियो में, तब तक के लिए मया दुलार बनाए रखू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।